जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। आज ले नौतपा, छत्तीसगढ़ म 48 घंटा लू जैसे हालात नहीं, 27 मई ले 2 ले 3 डिग्री बढ़ही टेम्परेचर। आज रायपुर बस्तर संग चार संभाग म बरसात के हे आसार। छत्तीसगढ़ के बेमेतरा म बारूद फैक्ट्री म बिहनिया ले लगे हे आग, कतको लोगन के घायल होए के हे खबर। ऑनलाइन सट्टा संचालन बर बैंक खाता खुलवाए वाले तीन आरोपी गिरफ्तार, करोड़ों के होवत रहिस लेन देन। बिलासपुर म अब कलाकार मन ला मिलही मंच, बिलासा ताल म बनही open theatre. Pune hit and run case म नाबालिग आरोपी के दादा सुरेंद्र अग्रवाल गिरफ्तार, ड्राइवर ला धमकाए के हे आरोप। छठा चरण म दिल्ली, हरियाणा संग छह राज्यन अउ केंद्र शासित प्रदेश के 58 लोकसभा सीट बर वोटिंग होइस शुरू। लोकसभा चुनाव 2024 बर दिल्ली के मतदान केंद्र म डालिस वोट। महाराष्ट्र के नागपुर के जेंडा म एक्सीडेंट के बाद कार म हुइस तोड़फोड़, टक्कर मार के तीन लोगन ल करे रहिस घायल। प्रियंका गांधी अउ सपा नेता डिंपल यादव आज वाराणसी म करही रोड शो। पश्चिम बंगाल म बिहार पुलिस के टीम ऊपर हमला, पांच जवान घायल, पुलिसकर्मी के फायरिंग म दू लोगन होए रहिस जख्मी। अइसने जम्मो खबर ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21।